रउआ लोग सुन रहल बानी एसएम म्यूजिक की शानदार प्रस्तुति। सिंगर नरेश नवोदिया। केकरा ले करब सिंगार भतार एहे चैते के बाद। केकरा ले करब सिंगार भतार एहे चैते के बाद। पियबा त गइल सहर कैसे रहब रात भर। पियबा त गइल सहर कैसे रहब रात भर। पल पल तया बेलाइया बता रे एहे चैते के बाद। केकरा ले करब सिंगार भतार एहे चैते के बाद। हमर तर पे